घंटा बुलाले के छुआ बुदा के अब देख तुमर का खुली तो गाड़ी मोटर किसी नहीं गुलो सामने बुलबा कहीं ना हाँ देख कुछ हाँ दे उड़ी रे हाँ दो रखो जंदा कुछ में हाँ दो रखो हे रे जे आम बुइने भागे नी ताके पिटबे जे कोथा नि मानबा কথা মানে কিছু করে কিছু না করে এনি নেটা কানা ধরছিও कंदू কানা कंदू আমু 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 কই দে টিকে দেখমা এনি নে কই দে আদা আমু নিনি না পাইবা তা কানা ধরছিও পাতলা তো আমু কই দে আমু বড় ঠিকবো ঠিকবো কে